अ'ऊं आं डोगरा। केह् गल्ल? एह् कोई चंभे आह्ली गल्ल ऐ? दिक्खो, जेकर कोई कश्मीरी लाल, कश्मीर सिंह, हिमाचल सिंह बिहारी होई सकदा ऐ, तां फ्ही में क्या डुग्गर प्रदेश दा बसनीक डोगरा निं होई सकदा? अच्छा, हून आई समझ। वैसे तुसें इस नांऽ दा कोई दिक्खे दा गै निं होना। मेरा मतलब डोगरा। तां फ्ही में अपना नांऽ गै रक्खी लेआ डोगरा। तुं'दी अक्खीं दे भरमट्टे चुग्गुआ करदे न। मिगी पता ऐ, मनै च गुंझल पवा करदे होने जे भला एह् नांऽ रक्खने दी केह् तुक। मनै च खतोले पवा करदे ना। चलो, दस्सी ओड़ना। मिगी इक मन्नी परमन्नी दी शख्सियत ने इक नुस्खा दस्सेआ। आखन लगा, कश्मीरी कश्मीरी कोल जंदा ऐ तां कम्म होई जंदा, बंगाली बंगाली कोल जंदा ऐ तां कम्म होई जंदा, ते मद्रासी मद्रासी कोल जंदा ऐ ना तां बी कम्म होई जंदा, पर डोगरा डोगरे कोल जा ना, कदें कम्म निं होंदा। तुं'दे साहीं में बी भलखोई गेआ, पर गल्ल ते ओह् सच्ची आखा करदा हा। में कारण पुच्छेआ तां बोलेआ जे डोगरे गी पता गै निं चलदा जे सामनै खड़ोते दा डोगरा ऐ, की जे डोगरे ने डोगरी च गल्ल गै निं करनी होई। गल्ल मनै गी लग्गी गेई ते में अपना नांऽ गै रक्खी लेआ डोगरा। हेलो, हेलो, हां, असल भट्ट, खुश भट्ट, वारिस यू? जी, जी। हां सर, कोई गल्ल निं। कमाल ऐ, तुसें ना होई सकदी के? जी, होई जा कम्म सर, पक्का। ठीक ऐ सर, thank U sir, नमस्कार। मन्ने परमन्ने दे डोगरी भाशा दे लखारी न, उं'दा गै फोन आए दा। विश्व साहित्य गी डोगरी च ट्रांसलेट करना ऐ, इस आस्तै फोन आए दा होंदा। माड़ा मुट्टा कम्म असें बी देई ओड़दे न, उ'आं कोई स्हान थोड़ी करदे न। जेकर डोगरी अठमीं शेड्यूल च आई ऐ, तां किश कम्म डोगरे बी थ्होना चाहिदा। तां फिर में अ'ऊं आं डोगरा। इक गल्ल दस्सां, एह् जेह्ड़े बड्डे बड्डे लखारी बने दे फिरदे ना, इ'नेंगी लिखना निं औंदा। केई लखारी ते मेरे कोल आंदे न करैक्शनां कराने आस्तै। चलो भाई, मित्तरें दा नांऽ चलदा ऐ, चलन देओ। तुसें पता गै, डुग्गर दे बसनीकें गी निक्की मुट्टी गल्लें दी कोई परवाह निं होंदी। तां गै आखदे ना, बड्डे दिल आह्ला ऐ डोगरा। डोगरी भाशा गी बचाने आस्तै पता अजकल किन्नी बड्डी बैह्स छिड़ी दी ऐ। डोगरी गी डोगरें कन्नै ते जोड़ेआ जंदा ऐ, कन्नै आखेआ जंदा जे डोगरी खत्म ते डोगरे खत्म, इतिहास च गै रेही जाने डोगरे। पर इक गल्ल सच्च आखां, जेह्ड़े ज्यादा बैह्स च हिस्सा लैंदे ना, उं'दे अपने घरें च डोगरी कोई निं बोलदा। सच्चें, तुस सारे, आहो, तुस सारे गै डोगरे ओ ना? ते जेकर तुस सारे अपने घर डोगरी च गल्ल करदे ना, ते एह् बैह्स दा मुद्दा गै निं हा होना। केह् आखेआ? तां मेरा नांऽ बी डोगरा निं हा होना? एह्दे बारे च में किश निं आखी सकदा। हां, किश गुंझल ऐ। हेलो, हेलो, हां सर, बाज आ दी ऐ? हां, तुस फिकर निं करो सर, अजकल में टाइप बी आपूं करी लैन्ना ना, तां फ्ही गलतियें दी गुंजाइश घट्ट होई जंदी ऐ। जी, केह् आखेआ? पेमेंट पानी ऐ? ते अच्छा, अच्छा, हां सर, तुसें में व्हाट्सएप पर अपना नंबर भेजेआ ते हा। आहो, मेरा गै नंबर ऐ जी। जी, ओह् मेरा गै नांऽ ऐ जी, शादीलाल भट्ट। डोगरा ते मेरा कलमी नांऽ ऐ। परेशान होई गे। दिक्खो जी, सन 1990 च अस इत्थै आए ते इत्थै गै जन्म होआ, इत्थै दी भाशा सिक्खी, इत्थै दा रौह्न-बौह्न सिक्खेआ, तां फ्ही झूठ ते निं गलाया, "अ'ऊं आं डोगरा।"